अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के अंग्रेजी माध्यम के स्कूल म प्रवेश के प्रक्रिया होइस शुरू। ऑनलाइन अउ ऑफलाइन माध्यम से करे जा सकत हे पहली ले 12वीं कक्षा तक के आवेदन। सीट ले ज्यादा आवेदन मिले म लॉटरी पद्धति ले करे जाही उपयोग। कोरोना ल लेके प्रदेश बर बढ़िया खबर। धीरे-धीरे कोरोना के हालात म प्रदेश पावत जावत हे काबू। मिलिस 7594 नवा मरीज, त 172 लोगन कोरोना से गंवाइन अपन जान। छत्तीसगढ़ म शुरू होही इमरजेंसी मेडिकल केयर म एक बछर के कोर्स। रायपुर, बिलासपुर, जगदलपुर, अंबिकापुर, रायगढ़ अउ राजनांदगांव मेडिकल कॉलेज म एडमिशन बर 20 मई ले शुरू होही आवेदन के प्रक्रिया। कई रियायत देवत हुए प्रदेश के कई जिला म फेर बढ़ाए गइस लॉकडाउन के अवधि। रायपुर म 31 मई, बिलासपुर म 24 मई, बलरामपुर म 23 मई, त दुर्ग, राजनांदगांव म भी 31 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन। कोरोना के बाद ब्लैक फंगस ला देखत हुए सरकार हाई अलर्ट मोड म। मुख्यमंत्री जम्मो जिला म बीमारी के उपचार अउ जरूरी हर दवा के पर्याप्त मात्रा म उपलब्ध कराए के दिहिस निर्देश। प्रदेश के जम्मो मेडिकल कॉलेज म ए बीमारी के होही फ्री म इलाज। ए दारी समय से पहिली मानसून छत्तीसगढ़ म दे सकत हे दस्तक। मौसम विभाग ह 9 जून तक छत्तीसगढ़ म मानसून पहुंचे के करे हे भविष्यवाणी। मौसम विभाग के अनुसार 9 जून तक जगदलपुर म मानसून कर जाही प्रवेश। नारायणपुर के अबूझमाड़ के गांव नेडनार म मुखबिरी के शिकायत म नक्सली मन ग्रामीण लखमू गोंटा के डंडा ले पीट-पीट के कर दीन निर्मम हत्या। प्रदेश के मौसम ल लेके मौसम विभाग जारी करिस अलर्ट। प्रदेश के कई हिस्सा म गरज चमक के संग हो सकत हे वर्षा, अंधड़ अउ बिजली गिरे के घलोक जताए गए हे संभावना। बालोद के आइसोलेशन सेंटर म होइस अनोखा अउ हट के आयोजन। सेंटर के भीतर ही कोरोना मरीज मन के होइस बिहाव। संक्रमित मरीज मन ही बनिन बराती अउ घराती। कोरोना काल के विपरीत हालात म भी हिम्मत बनाए रखे अउ मन म डर हावी नइ होए के दिहिन संदेश। प्रदेश के आंगनबाड़ी कार्यकर्ता मन कोरोना ड्यूटी करे ले कर सकत हे इंकार। अपन लंबित मांग ल लेके आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका संघ सरकार के आगू रखिन मांग। कहिन कि लंबित मांग ल पूरा करे सरकार या फिर आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ल कोविड ड्यूटी से रखे जाए अलग। चार अलग-अलग मामला म सीपत पुलिस करिस ताबड़तोड़ कार्रवाई। बीते दिन खड़गपुर म एक महिला संग होए छेड़छाड़ के मामला म 4 माह ले फरार आरोपी रूपचंद कश्यप सीपत पुलिस करिस गिरफ्तार। दर्राभाटा के सूना मकान म चोरी के मामला म आरोपी देवव्रत सिंह ल पकड़े म पुलिस ल मिले हे सफलता। दर्राभाटा ओवरब्रिज अउ एनटीपीसी कौड़िया रोड म अवैध शराब बेचत दू लोगन ऊपर होइस कार्रवाई। प्रदेश म ब्लैक फंगस के दू अउ नवा मरीज मिलिस। दोनों मरीज ल रायपुर एम्स म कराए गइस भर्ती। अब तक प्रदेश म 42 मरीज के हो चुके हे पहचान। रायपुर एम्स म 21, अंबेडकर अस्पताल म दू, रामकृष्ण केयर अस्पताल म पांच, बालाजी अस्पताल म दू अउ भिलाई के अस्पताल म 10 मरीज के चलत हे इलाज। लॉकडाउन के बेरा म बिहाव ल लेके जारी करे गए हे गाइडलाइन, फेर ग्रामीण क्षेत्र म गाइडलाइन के नइ होवत हे पालन। मस्तूरी क्षेत्र म पचपुरी थाना के पुलिस ह घर-घर जाके विवाह समारोह म पहुंच के परिवार मन ल देवत हे समझाइश। आम आदमी पार्टी बिलासपुर जिला कति ले गरीब लोगन ल करे गइस सूखा राशन के वितरण, झोला भर के खाद्य पदार्थ अउ दैनिक उपयोग के सामान प्रदान करे गइस निशुल्क। अक्षय तृतीया के अवसर म हिंदू युवा मंच के सदस्य मन करिन कन्यादान। तखतपुर के एक परिवार के मुखिया के नइ रहे ले असहाय परिवार के दू बेटी मन के बिहाव ल कराइस संपन्न। एकरे संगे संग वैवाहिक जीवन म आवश्यक सामान के घलोक नव दंपति ल करे गइस प्रदान। साजा के देवकर म ए बछर अक्ती के तिहार अउ भगवान परशुराम के जयंती ल सादगी पूर्वक मनाए गइस। श्रद्धालु मन मंदिर पहुंच के भगवान ल अन्न अउ मटका के करिन दान। भगवान परशुराम के जयंती के अवसर म घर म ही रह के करे गइस पूजा अर्चना। लइका मन अपन अपन घर म करिन पुतरा पुतरी के बिहाव। अच्छे अच्छे कपड़े पहनाए, नेकलेस पहनाए। उसके बाद जैसे ही शाम हुई, मैं मंडप सजाई। यहाँ पर हम आम के पत्ते भी लगाए हैं, कलश सजाए हैं और हम धूमधाम से शादी करें। उसके साथ साथ आज परशुराम जयंती भी थी, तो हम परशुराम जी की भी पूजा करे हैं। पौराणिक ग्रंथ के अनुसार अक्ति तिहार के दिन जेन भी शुभ कार्य करे जाथे, ओकर अक्षय फल के प्राप्ति होथे। पौराणिक नगरी रतनपुर म लइका मन के द्वारा ये तिहार म उखर उत्साह अउ खुशी अब बरोबर कायम रहिस, जेमा कोरोना गाइडलाइन के पालन करत हुए पुतरा पुतरी के बिहाव बकायदा मास्क पहिर के सामाजिक दूरी के ध्यान रखत हुए ये परंपरा के निर्वहन करे गइस। आमा डार के मड़वा बना के भगवान विष्णु अउ माता लक्ष्मी के प्रतिमा स्थापित करे गइस अउ बिहाव के जम्मो रीति रिवाज ला निभावत हुए मेहंदी, हरदी दाई, फेरा, टिकावन अउ बिदाई के रस्म ला पूरा करे गइस। कोरोना संक्रमण के रोकथाम बर अब गांव-गांव म कराए जाथे वैक्सीनेशन। बिलासपुर जिला के कडार प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के आसपास के 13 गांव के मनखे मन के करे जाथे टीकाकरण। धमतरी के नगरी म तेंदुआ के हमला ले 8 बछर के मासूम के मौत। दोस्त संग चार खाए जंगल गए सड़कपारा मुकुंदपुर के मासूम के दर्दनाक मौत। इलाका म तेंदुआ के हमला से होए हे पहला मौत। बिलासपुर म घलोक दिहिस ब्लैक फंगस दस्तक, दू मरीज के करे गइस पहचान, एक मरीज बिलासपुर त दूसरा मरीज तखतपुर के हे। दूनों मरीज ला रायपुर एम्स म इलाज बर कराए गए हे भर्ती। अंबिकापुर, बिलासपुर, रायपुर अउ जांजगीर चांपा, धमतरी म 31 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन के मियाद। कांकेर म 1 जून त बलौदाबाजार भाटापारा म 26 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन। छत्तीसगढ़ सरकार 21 मई के राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत किसान के खाता म पहली किस्त के राशि करही ट्रांसफर। राहुल गांधी कार्यक्रम म होही शामिल। सरकार 22 लाख किसान के खाता म डालही 1500 करोड़ रुपया। लॉकडाउन म प्रशासन द्वारा गाइडलाइन जारी करे के बाद ही होम आइसोलेशन म रहइया वाला संक्रमित लोगन मन के कचरा संग्रहित करे बर सफाई मित्र मन ल कोनो सुरक्षा उपलब्ध नइ करवाए गए हे। मामला डोंगरगढ़ नगर पालिका के आय, जिहां सफाई मित्र मन जब कचरा संग्रहण बर निकलथे, त उहां कोनो भी संक्रमित व्यक्ति के घर नगर पालिका के स्टिकर नइ लगाए गए हे, जेकर सेती सफाई मित्र मन अनजाने म संक्रमित व्यक्ति मन के उपयोग करे हुए कचरा ल घलो बिना कोनो सुरक्षा के उठावत हे, जेकर ले सफाई मित्र मन के संक्रमित होए के खतरा बने रहिथे। मुंगेली जिला के सरगांव म नगर अध्यक्ष राजीव तिवारी, पार्षद रामखिलान साहू, राकेश साहू, एल्डरमैन सुनील यादव मन कोति ले नगर के गरीब परिवार मन ल बांटे गइस सूखा राशन। सूखा राशन मिले ले गरीब परिवार म छाइस खुशी के माहौल। राजनांदगांव शहर म जिला स्वास्थ्य विभाग के टीम द्वारा शहर के किराना व्यापारी, सब्जी अउ फल विक्रेता मन के करे गइस एंटीजन टेस्ट। जिला स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर मिथिलेश चौधरी के आदेश म चालू ए प्रक्रिया सतत रही जारी। धमतरी जिला म 31 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन के अवधि। कोरोना गाइडलाइन के पालन करत हुए बिहनिया 8 से संझा 5 बजे तक खुलही दुकान। रविवार के करे जाही संपूर्ण लॉकडाउन। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।